पुट लाइ कहिड़े ख़्यालनि में गुम आई? बाबा साईं, वॾेरो ऐं कमदार ज़मीन ते आया। मां तव्हां सां उते ॻाल्हि न कयसि, मुनासिबु न पियो लॻे। पुट हुननि जी ज़मीन आहे, जेॾी महिल अचनि असांजो छा? बाबा, कमदार जी त ख़बर थी न, वॾेरे जे साम्हूं हरूभरू शैतानी पियो करे। चवे पियो तव्हां सॼो ॾींहुं घर में सुता पिया आहियो, महिनत तव्हां खां थिए ई कोन पई, इन करे फसल अन्न घटि पियो ॾिए। वॾेरो बि गरम थी वियो, चवे पियो त हिन चकर अगरि अन्न घटि थियो त इहा ज़मीन तव्हां वरी ॿिए हारी खे ॾींदासीं। पुट, जे वॾेरे ज़मीन खसी त बुख कोन मरंदासीं। रोज़ी रिज़्क जो ज़िमो मुंहिंजे अलाह खयो आहे, को वॾेरे जे हथ में कोन्हे को। पुट, असां पंहिंजी महिनत था कयूं, को वॾेरे खां पिनऊं कोन पिया। रब पैदा कयो आहे न, पेट बि उहो ई भरींदो। सही थी चवे तुंहिंजी मां, अलाह ॼण वारो पुट तूं उल्को न कर। मां सभु कुझु सम्झां थो, सॼो ॾींहुं महिनत बि असां कयूं था ऐं वॾेरा नथा ॾिसनि, अञा कावड़ बि असां मथां अथनि। इहो नथा सोचनि सॼो ॾींहुं गरम उस में ऐं थधे सियारे जे सीअ में महिनत करे पंहिंजो ऐं उनजो पेट था भरनि। पुट, इहो रोज़ अदल खां थींदो थो अचे। कमाए हिकिड़ो खाए ॿियो, पहिरियां वारो दौरु भलो हूंदो पुट। उन्हनि वॾेरनि जा वॾा हर हारीअ जी इज़त कंदा, हर हारीअ खे पंहिंजो बचो सम्झंदा। जंहिं हारीअ जो फसल न थींदो, उन हारीअ खे सॼे साल जो अन्न ॾींदा। अलाह कंदो हिकु न हिकु ॾींहुं उन्हनि खे सम्झ ईंदी। ग़रीब जो ख़्यालु कंदा त ग़रीब जी इज़त कंदा। अलाह कंदो ईअं ई कंदा। अलाह सम्झ ॾींदनि बाबा, पर लॻे मुश्किल थो। जॾहिं असांजा वॾेरा ग़रीबनि जा हमदर्द थींदा, इज़त कंदा ऐं हिक ॿिए जे ॾुखनि में शामिलु थींदा त अॼुकल्ह जा वॾेरा ईअं किथे था करनि बाबा? अॼुकल्ह जा वॾेरा ग़रीबनि जी रत था चूसनि। असांजो मुल्क ऐं असांजी सिंध सदाईं आबाद हूंदी ऐं निंदड़गी न थींदी। अदा साईं, हारियुनि जो हाणे मथो ख़राब थी वियो आहे। वरी छा थियो आहे हारियुनि खे? अरे साईं, नब्बू वारो पुटु सावण जेको आहे न, उनजो मथो ख़राब थी वियो आहे। भोतार जे साम्हूं पाण खे मोतबर थो सम्झे। ॿियो त रसूले वारो पुटु ॿ दर्जा पढ़ी आयो आहे, असांखे थो सम्झाए। रसूले वारो पुटु पढ़ी आयो आहे छा ॿ दर्जा? हा साईं, भोतार खे चए पियो त मुंहिंजे पीउ जो नालो अदब सां खणो। रसूलो न कयोसि, रसूल बख़्श कयोसि। इन्हनि जी इहा मजाल जे असांजे साम्हूं ॻाल्हाइनि था। अदा हिननि खे तव्हां ई वरी ढर ॾेई छॾी आहे। मां त इन्हनि खे ॾिसी रहंदुसि कीअं था असां सां उचाइनि। हुकुम कर भोतार, कयान हिकु धत सां पूरो। भोतार साईं, तव्हां हिननि जे मथां मोछड़ो घटि कयो आहे, तॾहिं त हिननि जो पेट भरिजी वियो आहे। हिननि जो पेट ख़ाली मां कंदुसि। कीअं ॻाल्हाइबो आहे वॾेरनि सां? भोतार साईं, छोरनि ते कुटको न थींदो, न त मथे ते चढ़ी वेंदा इहे। कमदार मथे तां बि लाइण ईंदो आहे, फ़क़ति अदा साईं इजाज़त ॾे। बशीर ख़ान, तूं अञा नंढो आहे, मथे खां त इन्हनि खे मां लाहींदुसि। भोतार साईं, इन्हनि खे अहिड़ी त सेखत ॾियो, अहिड़ी सेखत ॾियो जीअं त ॿियनि खे ॾस ॾियनि, वरी कंहिं सां ॻाल्हाईंदी कोन। हा कमदार, हाणे ईअं ई थींदो। तुझो को कम? हाँ, कम आहे मुंहिंजो तो में। कहिड़ो कम आहे तुंहिंजो मम्मी? जंहिं ॾींहं खां तोखे ॾिठो आहे, मुंहिंजो आराम फिटी वियो आहे। छो? मां भला एॾी ख़राब जिनड़ी आहियां छा? न, तूं त हिकु शहज़ादी आहीं। जहिड़ो नालो अथई सुहिणे, तहिड़ी आहीं ख़ूबसूरत। रब साईं सभु हुस्न तुंहिंजे चहिरे में ॾेई छॾियो आहे। तुंहिंजो ख़ूबसूरत चहिरो ॾिसी ॾाढो दिलि खे सुकून मिलियो आहे। हल हल कूड़ा, मां तुंहिंजी नियत सम्झां थी। छा मुंहिंजी नियत सम्झे थी? मां सम्झां थी त तूं हाणे ईअं चवंदे त मां तोसां प्यार कंदो आहियां। तूं हसीन आहीं, ख़ूबसूरत आहीं,
ऐं मूंखे तूं वणंदी आहीं ऐं तूं मूंखे वणंदी आहीं, ईअं न? तूं त मुंहिंजी दिलि जी ॻाल्हि करे वई आहीं। लॻे थो तुंहिंजी दिलि में ऐं मुंहिंजी दिलि में साॻी सोच आहे। मुंहिंजी दिलि में त ॿियो कुझु आहे। छा आहे तुंहिंजी दिलि में? मुंहिंजी दिलि में पंहिंजे पीउ माउ ऐं सौट जी इज़त आहे ऐं मुंहिंजी गैरत ऐं मुंहिंजी इज़त मुंहिंजे पीउ माउ जो ग़रूर आहिनि। हर औरत खे सम्झणु खपे त पंहिंजे पीउ ऐं माउ जी इज़त रखनि। मां उन्हनि औरतुनि मां न आहियां त जेके पंहिंजे पीउ ऐं माउ जी इज़त जो भरम न रखनि। बिल्कुलु सभु सम्झां थो। जेकॾहिं तो जहिड़ी छोकिरियूं हिन समाज में जेकॾहिं सोचनि कॾहिं बि पीउ माउ जी इज़त वॾेरनि ऐं कोरट में पंहिंजो घाट हेठि करे न बीहनि, तव्हां जहिड़ियूं छोकिरियूं पीउ ऐं माउ जी गैरत इज़त ऐं मान मर्तबो बुलंद करे सघो थियूं। मां बि अहिड़ी सोच रखंदड़ माण्हू आहियां ऐं वरी अॼु मुंहिंजी दिलि ख़ुशि करे छॾी आहे। इन जे करे उस्ताद बुखारी चवे थो, सूंहं तुंहिंजी संगीत जहिड़ी आहे, गुफ़्तगू लोक गीत जहिड़ी आहे, रखियमि तुंहिंजी भित ते हथ पत कर मूं लाइ मस्जिद जहिड़ी आहे। वाकई तुंहिंजी सोच बि मूं वांगुरु आहे। इन बेद मां साबित थिए थो त तूं सची राह ते हलण वारो आहीं। सुणी, जेकॾहिं तूं चाहीं बाबा ऐं अम्मा खे रिश्ते लाइ मोकिलियां तुंहिंजे घर। छा एतिरी दिलि थिए थी छा मूंसां? इहा बि ॻाल्हि पुछण जी आहे। तूं मुंहिंजी लैला आहीं, मां तुंहिंजो मजनू आहियां। तूं मुंहिंजी हीर आहीं, मां तुंहिंजो रांझो आहियां। तूं मुंहिंजी सुहिणी आहीं, मां तुंहिंजो सावण आहियां। यार इहा कंहिंजी छोरी आहे सरेआम घुमंदी पे वते? ओ तार साईं, इहा छोरी रसूल जी धीउ आहे। उन हैदर जी भेण आहे जेको कंधार तो पाण खे सॾाए। भूतार साईं, छोरी दिलि में घिरियो थी छा? लॻे थो त इहा छोरी अॼु साईं जे दिलि दिमाग़ में समाइजी वई आहे, तंहिं करे त हू पुछे थो। न न न दिलि में लॻी आहे न दिमाग़ में लॻी आहे। इन छोरनि जो बसि ॻाट भञिणो आहे जेको पाण खे मोतबर था सम्झनि।